ज्वजलपा। श्री स्वस्थानी धर्मव्रत कथायागु थौं 10गूगु अध्याय जुइ। दक्वसिबें न्हापां मंगलाचरण याये। श्री स्वस्थानी आद्याशक्ति देवी की जय। प्रणवाक्षर ॐ यात निर्मलं ज्ञानमूर्तिमा गुरु श्री दक्षिणामूर्ति यात नित्यं नमो नमः। किसि ख्वाःपाःम्ह न्यागू ज्याय् सदां निर्विघ्न याइम्ह सिद्धि बुद्धि व ज्ञान बीम्ह गणेशयात नं नमः। न्हापां जिं अन याये तुयुम्ह वरदा पद्मासनसं दुम्ह, वीणा स्फटिक मासा फुगुम्हसिया साप ल्वय्क ल्हाति दुम्ह, विश्वय् ब्रह्म विचार सार गुम्ह खः तःधंम्ह मेयाधनी, आद्याशक्ति सुबुद्धिता अभयदा वागीश्वरीयात नि। सुवर्ण वर्ण थें थीम्ह बानना अति यइपुम्ह, सिंहासनस च्वंच्वंम्ह म्हस दक्वं तिसा दुम्ह, ख्वाल स्वये पलेस्वां ज्वंम्ह उकी स्वंग मिखा दुम्ह, जवय् क्वय् वर च्वय् चर्म खवय् च्वय् खड्ग नं दुम्ह, उफो स्वां व अवय् क्वय् ज्वनाः ल्हाः प्यका दुम्ह, सकसितं पुष्पति पुजा याना च्वंच्वंम्ह आदिम्ह, थुजोम्ह ध्यान याये बहःम्ह स्वस्थानी आदिशक्तिम्ह महेश्वरी महामायात नित्यं नमो नमः। नारायणयात अन याना नर नरोत्तमयात नं, देवी सरस्वतीया नं बिस्वा अन्य सकसितं नं। थौं झीगु थ्व स्वस्थानी बाखंयागु 10गूगु अध्याय पारण यायेगु जुइ। थुके श्री महादेवं श्री पार्वतीया अबु पर्वतराजयात थःगु परिचय बिसे बिज्याःगुपति थ्व बाखनय् उल्लेख जुयाच्वंगु दु। श्री स्वस्थानी धर्मव्रत कथा 10गूगु विश्राम, 10गूगु अध्याय जुल। थ्वनंलि पर्वतराज हिमालयया न्ह्यःने सकल लोकं बिन्ति यात, भो पर्वतराज, थ्वम्ह बालकया स्वगल मिखा दबूगु अतिनं अमंगल खः। थ्वते नं थ्व कुलक्षणम्ह कन्या छेँस तये मत्यव। त्याग याये माव धकं सकल लोकपनिसन धाःगु न्यनाव ईश्वरीया मायानं त्वक ब्वय्काव श्री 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 महामाया जगदम्बाया दक्वं चरित्र लोलमनकाव निम्ह स्त्री पुरुषयानं मनस अत्यन्त विषाद यात। अनं थ्व कन्यायात सिजलया पिलास तयाव नदीस वलपय् छ्वये धकं पर्वतराजनं तयार याः खनाव मेनका राजानं जुलसां चित्त दृढ याये मफयाव पृथ्वीस पदल पाव विलाप यासे बिज्यात, भो मचा, थ्व मचा कुलक्षण जुलसां अमंगल जुलसां सकलसेनं धालसां जितः जीव। भो स्वामी, जि प्राण समानम्ह म्ह्याय्‌चा छलपोलसेनं गन यासे बिज्यायेन त्यना। हाय हाय, थ्व पर्वतनं कुतिनं वनाव थ्व प्राण त्याग याये त्यलं। थ्व पर्वतया ल्वहंतलं कपालस तयाव जिनं थ्व प्राण त्याग याये। जि प्राण कन्या दुगु गुगु नदीस च्वय्कल च्वये धया बिज्याना व नदीस जिनं च्वसे वने निश्चय जुल धकं नाना माथानं म्हयाव अतिनं विलाप यात। थ्व खँ खनाव रानीनं विलाप यावगु खमनं थमनं थव म्ह्याय्‌चाया तेज स्वरूप स्वयाव मिखानं ख्वबि हाय्काव राजा हिमालयनं छतां छुं धाये मफयाव सुमुखं च्वनाव न्हूनं मवासें भवानी तयागु सिजलया पिलाचा ब्यकुन च्वनाव नदीस वने धकं पिहां बिज्यात। थ्व बेलस अकस्मात कैलाश उत्तरापन्नस बिज्यानाव च्वंम्ह श्री महादेवया नुगलस सतीदेवी मखुगु खँ च्वमिनकं लुमनाव ध्यान दृष्टिनं स्वसे बिज्याःगु बेलस सतीदेवीया प्राण हिमालय पर्वतराज मेनका रानीया गर्भनस जन्म जुयाव स्वगल मिखा दबूम्ह महा अमंगल धकं थ्वम्ह कन्या नदीस बहलपाव छ्वये त्यनागु खनाव मखुथे जुइन धकं मननं पालपाव निमेष मात्रनं हिमालय पर्वतराजया थासय् थ्यंकल बिज्यानाव आज्ञा दय्केसे बिज्यात, भो पर्वतराज, आसे आसे, आम छन ब्यकुन त्यानाव च्वनागु वयागु वस्तु छु खः? जितः सकल क्यं व धकं गुरु रूप श्री महादेवनं आज्ञा जूगु न्यनाव पर्वतराजनं जुलसां, हे गोसाइँजु, थ्व बालक कन्या थुका स्वगल मिखा दबूम्ह जुयाव सकल लोकनं थ्वम्ह कन्या अत्यन्त अमंगल, छेँस तये मत्यव धाःवया निमित्तं नदीस बहलपं छ्वये त्यना धकं ज्वनाव वया थुका धकाः का स्वव धकं सिजःया पिलाचा उलाव क्यन। थ्व बेलसं वेशधारी श्री महादेवनं जुलसां थव शक्ति खनाव आव जि प्राण रक्षा जुल धकं मननं भालपाव थपाय् च्यतं बांलाकम्ह कन्या मचा लाकं नदीस बहलपं छ्वये धाये ला? छनं निश्चयनं च्वय्कल छ्वये जुलसां थ्व मचायात दुरु त्वनेकेम्ह छम्ह दय्काव जिनं लहिनाव तये। जितः बिव, थन छन्त जिनं आशीर्वाद बियाव वने। जिनं भिक्षा फ्वनाव नयाव थ्व कन्यायात सेवा यानाव च्वने। तब दय्कल जुयाच्वन बांलाःम्ह पुरुष नाप विवाह यानाव बिये। अर्थात् अथवा छनं तुं लहिनाव तये जुलसां लहिनाव तिव। नदीस बहलपय् छ्वये मतेव धकं धाःगु न्यनाव पर्वतराज जुलसां थ्व ब्रह्मचारी, छचुलं ब्रह्मचारी, थ्व कन्या छनं यानाव छु याये धकं धाःगु बेलसं भेषधारी श्री महादेवनं अलं भो पर्वतराज, थ्व कन्या जि प्राण धन सर्वस्व थुका। थ्वया कारणं जिं विष नयाव थ्वालबे मफयाव जुयाव च्वनागु ताः दत। आव तिनि जि प्राण थय्का नसा दत। हे पर्वतराज, जिं कन्हय् न्ह्यव पञ्चानन श्मशानवासी धकाः प्रख्यात जुयाव च्वनागु नां छं न्यनाव तःगु दयेमाल। उगुलिं नां जिगु थुका। आम्ह शीतलया पिलासा च्वनाम्ह कन्याया नाम आद्याशक्ति ओंकार स्वरूपिणी थुका। थ्वम्ह कन्यायात जा छं नित्य नित्य जपा पुष्प बेलपत्र छायाव पुजा यानाव तये माःम्ह थुका। हानं न्ह्यव जिगु नाम शिव, थ्व कन्याया नाम शिवा थुका। थुकिनाम्ह तत्त्वमयीयात छं मुँज्यास तयाव तये दत। भो राजा, छन्त जिं परिचय बियाच्वना धकाः आज्ञा जूगु न्यनाव पर्वतराज हिमालयनं मनसा महामाया भवानीनं न्हापां थःत परिचय बियागु दर्शन बियागु खँ झलक्क लुमंसे वयाव अत्यन्त रस चायाव ल्हात ज्वजलपाव भेषधारी श्री महादेवया न्ह्यःने बिनती यात, भो ईश्वर, जि अज्ञानी उपरस दया प्रसन्न जुसे बिज्यायेमाल। चलबलया स्वरूप प्रत्यक्ष जुयाव दर्शन बिसे बिज्यायेमाल धकं धाःगु न्यनाव महादेवनं जुलसां निमेष मात्रनं ब्रह्मचारीया स्वरूप त्वःताव थःगु शिवया मूर्ति धरलपाव दर्शन बिसे बिज्यात। थुबलय् पर्वतराज हिमालयनं अति खुसि जुयाव भक्तिभावनं पुजा मान यानाव गदगद वाणी जुयाव नाना माथन स्तुति याते बिज्यात। भो ईश्वर परब्रह्म छलपोल महेश्वर, प्रभु अनाथया नाथ विश्वनाथ दिगम्बर, पञ्चानन महाकाल पिनाकी चन्द्रशेखर, सृष्टि स्थिति पशुपति संहार जगदीश्वर, वृषवाहन इत्यादि धाय्काव बिज्याकम्ह, कालकूट नुना कण्ठ वँचुकाव नीलकण्ठम्ह, जटापोलन गंगाया शब्द वय्का बिज्याकम्ह, बिया तिसां तिया ल्वय्क फुफु शब्दत ताये दुम्ह, त्रिशूल खव ल्हातिं पाछ्याव बिज्याकम्ह, डमरु जव ल्हातिं थानावन बिज्याकम्ह, जीवात्मा दक्वया आत्मा सूक्ष्म रूपं बिज्याकम्ह, दक्षयात अहंकार त्वःतकाः मोक्ष ब्यूम्ह, तरिनम्ह महारुद्र कलात्मा छलपोल पादुकासं द्वलंनि द्वं अनियन च्वने सदा। थथे पर्वतराजया स्तुति न्यनाव अत्यन्त खुसि जुयाव पर्वतराजनं आज्ञा जुल, भो पर्वतराज, आव छं थ्वम्ह बालक महामायायात छेँस दित यानाव भिंक लहिनाव योग्य जुयात नं जीवन नाप वनाव बिव धकं आज्ञा जुयाव अननं अन्तर्धान जुयाव उत्तराखण्डस तुं बिज्यात। थ्वनलि पर्वतराज हिमालयनं जुलसां म्ह्याय्चा भवानीयात थःव छेँस लित हयाव मेनका रानीया च्वनागु क्वथास यानाव महादेवया लंस गथे गथे आज्ञा जुयाव बिज्यात खँ सकतां वृत्तान्त कनाव थःव म्ह्याय्चा भवानी मेनका रानीत मुँज्यास तयाबिल। थ्वबेलस मां मेनका रानी जुलसां मायानं त्वःकू वय्काव अज्ञानया भावनं थःव पुत्री भालपाव मिखानं ख्वबि हाय्काव अत्यन्त कौतुक चायाव आर्यशक्ति भवानीयात दुरु त्वंकल। थ्वनलि पर्वतराज व मेनका रानी निम्हस्यां पुत्री भवानीया ख्वाल स्वयाव मनस रस तायाव भालपिलं स्वव स्वव कोटानकोटि योगी गणपतिसेन महा महा कष्टं तपस्या यानाव दर्शन याये मफुम्ह त्रैलोक्यया ईश्वरं झीस कृपा तयाव पुत्री भावना दय्काः प्रसन्न जुसे बिज्यातं धन्य धन्य झीस भाग्य धकं अति हर्षमान यानाव कन्या भवानीयात लहिनाव तलं। थ्वनलि न्यान्हु फुनाव खुन्हु दु खुन्हु मालक्व सामग्री तालातकाव षष्टिकादेवी पुजा यानाव ब्राह्मणपनिस्त नाना द्रव्य दान बिये धुंकाव शुद्ध भोजन यात धकालं। थ्वनलि च्यान्हु फुनाव खुन्हु दु खुन्हु मालक्व सामग्री तालातकाव षष्टिकादेवी पुजा यानाव ब्राह्मणपनिस्त नाना द्रव्य दान बिये धुंकाव शुद्ध भोजन नं यातकलं। थ्वन च्यान्हु खुन्हु पिनेया मुचापनिस्त अनेक सिसाफल इनाबिलं। हनं मर्चा थें 10 न्हु खुन्हु ब्वनकाव मालक्व कर्म धुंकाव पुरोहित ब्राह्मणं वाक्य छातकाव नामकरण यातं। थ्वबेलसं ब्राह्मणनं धालं, भो पर्वतराज, छलपोल पर्वतराज जुवया निमित्तं थ्वम्ह बालकया नाम पार्वती धकं त्रिभुवनसं प्रख्यात जुइव। धन्य धन्य छलपोलया भाग्य, थ्वम्ह बालकनं महादेवया भावभक्ति अतिनं याइव। थन थ्वम्ह पार्वतीया महादेव तुं पुरुष जुइव। थुतिनं थ्वम्ह पार्वती सप्तस भुवनया रानी जुइव। थ्वम्ह पार्वतीनं कोटानकोटि असुरपनि संहार याइव धकं नाना माथं गुण वर्णन याइव न्यनाव पर्वतराजनं जुलसां मनसं अति रस तायाव गुरु पुरोहित ज्योतिष ब्राह्मण अतिथिपनिस्त कोटि कोटि दक्षिणा बियाव भोजन यातकलं। थ्वबेलसं तृप्त जुय्क भोजन याये धुंकाव आशीर्वाद बियाव पर्वतराजके बेला कयाव दक्वं थःथः आश्रमस लिहां बिज्यात। थ्वनलि पार्वती कथनं शुक्ल पक्षया चन्द्रमा जाव थें तव धेकल जुयाव भतिभात मितल जुया सयाव वल। भवानी पार्वतीनं जुलसां थ्व दासापनि दक्वं मुनकाव पिने वनाव नाना तरहया म्हिताव बिज्याःगु। थ्वबेलसं गौरी पार्वतीया सेवा याये निमित्तं योगी गणपनि नाना अवतार कयाव कालिन्दी, कमला, कृष्णप्रिया, कात्यायनी, जयावती, जमुना, जयन्ती, सुरध्वनि, उमा, धूमा, वृन्दा, सत्यभामा, अरुन्धती थ्वम्हं नामनं अति सुन्दरी रूपवती सखी जुयाव पार्वतीया वैश जुयाव मितल वयाव च्वन। थ्वते तुं म्हिताव जुजुं 5 दँया वैश जुयाव पार्वतीयात गुरु वशिष्ठया थासय् विद्या अध्ययन यातकल छ्वतं। गुरु वशिष्ठ ऋषिनं जुलसां पार्वतीयात गृहस्थी ज्वनाव स्त्री जातिनं याःगु धर्मकर्म पति सेवा आदि यानाव सौभाग्यवती गृहिणी जुयाव च्वने दइवगु मालक स्त्री शिक्षाया उपदेश बियाव अनेक शास्त्रया ज्ञान नं बिसे बिज्यातःम्ह धनली पर्वत पार्वती जुलसां गुरु वशिष्ठपिनिगु ऋषिनं ब्यूगु उपदेश शिरस फयाव सम्पूर्ण विद्यास पारंगत जुयाकाव गुरु सेवा याये धुनकाव खुसि जुयाव गुरु दक्षिणा बियाव गुरुयात अनि यानाव बिदा कयाव थव छेँस लिहां बिज्यातःम्ह थव माता पितायास मनस आनन्द जुयाकाव शीलावती जुयाव परम आनन्द नं बिज्यातःम्ह थ्वनलि श्री महादेवनं जुलसां हनं सदेवी लुमंकाव छक्वल स्वल वने धकाः मनन भालपाव ब्रह्मचारी भेष कयाव च्वनाव मन चञ्चल यानाव निमेष मात्रनं पर्वतराज थासय् थ्यंकल बिज्यानाव छल यायेगु वाञ्छानं जटाफः नं तयाव अति वृद्ध स्वरूप जुयाव शिव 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 धकं धकं हालाव भेषधारी श्री महादेवनं जुलसां राजगृहया मूलद्वारसं पिनेसं त्रिशूल तयाव धुं छ्यंगुलि लायाव फ्यक तुनाव न्हिला न्हिलाव नाना तरया खँ ल्हानाव च्वनाव थ्व बेलासं थ्व भांगड जोगी छम्ह गनं थन छाय् वल? स्व स्व धकं सखीपनिसेनं धाव न्यनाव गौरी पार्वतीनं जुलसां थव सखीपनिसे धाल, हे सखी, छपनि मग्यासें वनाव छन छाय् वया? छन छाय् म्ये हालाव सःवला? छन छं जटानं लखं पितकाये फवला धकं छव वया कपालस च्वनागु जटा सालाव ब्वाना ब्वाना थन वाया धकं पार्वतीनं थव सखीपनिस्त स्यनाव च्वनागु सय्काव महादेवनं जुलसां मुसु न्हिलाव आनन्द यानाव छुं नं मस्यूम्ह थें च्वनाव च्वन। थ्व बेलासं सखी मोतातय्सं दक्वं वनाव श्री, हे वृद्ध जोगी, थन छाय् वयागु? छं म्ये हाले सः ला? छं छपु हाव धकं नं गुलिसेनं प्याखं हुव धालम्ह गुलिसेनं आम ल्हातय् च्वनागु न्यंगुत छक्वल पुयाव क्यं। न्यंगुत छक्वल पुयाव क्यंव गुम्हेसिनं थ्व जटा सनकाव लखं पितये फवला धकं मोचातय्सनं जटा सालाव च्वनाव गुम्हेसिनं भेषधारी श्री महादेव जुलसां अति आनन्द स्वरूप जुयाव मोचातय्सनं गथे गथे धाल अथे अथे म्ये हालाव प्याखं हुलाव जटा सनकाव लखं पित हयाव अत्यन्त रसना न्हिलाव बिज्यातःम्ह थ्व बेलासं पर्वतराजया ग्रामस गुलि मिसा मोचा गण दत उति दगुलिं थ्व अद्भुत स्वरूप स्वयाव कौतूहल चायाव च्वन। थ्वनलि थथे द्वारस जोगी छम्ह वयाव फ्वनाव च्वनागु खनाव मेनकाराजनं जुलसां सुवर्णया थाली सज्जाखे तयाव सन्यासी थास वनाव भिक्षा काव धकं धाःगु न्यनाव भेषधारी श्री महादेव जुलसां थ्व ससलमावया न्ह्यःने मछालाव म्ये हालेगु दिनाव क्वछुलाव आज्ञा जुल, भो भाग्यवती आम, जितः छु धनं भिक्षा बिये हये धकाः। आम जाकि भिक्षा काये धकाः जि थन वयागु मखु। थ्व स्वंगुलिं भुवनसं मदुगु फ्वनाव यने धकं वया धुका धकं आज्ञा जूगु न्यनाव मेनकाराजनं जुलसां हे जोगी, थन भिक्षा कायेगु मखुगु जुलसां नं छाय् थ्व द्वारस वयाव फ्वनाव च्वना धकं धाःबेलसं भेषधारी श्री जोगीनं आज्ञा जुल, भो भाग्यवती, जिगु दुःख कनानं गुलितं कने। न्ह्यव कालस जि परम सुन्दरी कलात छम्ह दव। थ्व छम्ह सुन्दरी जि अबुया यज्ञ यायेत छक्वल स्वया वये धकं थव छेँस वनाव थ्व बेलसं थव छेँयापनिसं वयात छुं अपमान यात कि जिं मसिया। व हे अपमानं थ्व सुन्दरीनं प्राण त्याग यानाव जि त्वलता वनेगु थ्वलत दत। थथे नं व हे विरहनं जितः चित्त दृढ याये मफयाव थथे भ्रमल पाप जुयाव कारणं जिगु शरीर बामन मदय्क गनाव वन। आव थ्व हे दुःख फुतका ब्यूम्ह फ्वने धकं थन वया धुका धकं आज्ञा जूगु न्यनाव मिसा मोचा सखीपनि न्हिलाव थव थव म्हुतुस गा च्वतन त्वक पुयाव लज्जा चायाव च्वन। छम्ह निम्हसेनं कलात सित धकाः थ्व म्ह गहिले यानाव बुढा जुयाक च्वनेमाः ला? दक्वबनं भिक्षा फ्वनाव कलात छम्ह विवाह याये आवतले छाया स्वमकं च्वना धकं हिस्यानाव धाव। थ्व बेलय् भेषधारीनं धालम्ह, छम्हेसिनं धाःगु सकतां निश्चय नं खः, छु याये? थ्व ग्वाजु दक्वं भ्वइसे च्वन, अथेनं ज्याथ जुल धकं जितः सुनानं कन्या मबिल धकं धाःगु न्यनाव मेनकाराजनं जुलसां आज्ञा जुल, हे जोगी, आश्रय तयाव च्वंव, छुं जोगीया कन्या दतसां नं छन्त विवाह यानाबिये धकं धाःबेलसं जोगी रूप महादेवनं आज्ञा जुल, हे रानी दयावती, छं खँ छता जिं कने न्यनाव जितः लिसः बिव। छु धालसां गौरी नाम जुयाव च्वनाम्ह बालकुमारी छम्ह थ्व ग्रामय् स्वया म्ह्याय्चा खव, सत्य थें धाव धकं धाःगु न्यनाव रानीनं जुल, हे जोगी, व मजा जिम्ह म्ह्याय्चा थुका। थ्व बालक महादेवयात कन्यादान बिये धकाः तयाम्ह थुका। थ्व छु कारणं न्यना धकं मेनकाराजनं धाःगु न्यनाव भेषधारी जोगीनं आज्ञा जुल, भो भाग्यवती, न्यँ न्यँ, स्व स्व, हे छं मिखा भुले जुल ला? थ्व हे कन्या भिक्षा फ्वने धकाः छन वयागु थुका धकं आज्ञा जुल। मेनकाराजनं जुलसां तम चायाव धालम्ह, जि म्ह्याय्चा छ थ्व त्रिभुवनस सुं मदया वनसां नं छ बुढायात जिं जिलजां धाये मालीव थुका धकं धाःगु वाक्य न्यनाव भेषधारी श्री महादेवनं आज्ञा जुल, स्व स्व। मेनकाराजनं थव म्हुतुं जितः बिलजा धकं धाल, हे दयावती, भो दयावती, भो भाग्यवती, थ्व कन्याजा यथे धालसां नं जिं त्वःते मखु। जितः जिलजा धाये धुंकल। जिलजा धाःगु बेलय् साक्षी थ्व ग्रामय् च्वनापनि सकं थ्व न्ह्यःने दव धकं अत्यन्त हर्षमान यानाव जय गोविन्द, जय गोविन्द धकं झोली पिहाकतिनाव त्रिशूल ब्वंस च्वामिनिकं तियाव धुं छ्यंगुलिं लानाव रंगभंगन नाना तरया म्ये हालाव भवानीया गीत चरण पाव भजन यासे बिज्यातःम्ह। थ्वनलि छव छेँस थ्व जोगिनं अनेक उत्पात यावगु स्वयाव मेनकाराजनं जुलसां अदिनं तम चायाव आज्ञा जुल, भो स्वामी, स्व स्व। तम चाःहिबा आज्ञा जुल। स्वव स्वव थ्व राजा गंगास स्नान याये धकाः बिज्याःगु बेलस स्वयाव थ्व जोगी अकस्मात गनं नं वल, थथे नं उपद्रव यानाव च्वन। हुनि हुनि राजायात नाना समाचार कनाव नित, ब्वनाव हके धकाः धाःसा दासीपनि फया नफया थें ब्वां ब्वनाव राजायात समाचार लिपा बिल। थ्वते समाचार न्यनेसं विलम्ब मयासें राजा लिहां बिज्यात। थ्वनं पर्वतराज हिमालयन जुलसां थव छेँया क्वथास थ्यंक वयाम्ह च्वनाम्ह सन्यासीया थास वनाव स्वःगु बेलस स्वग्वलि मिखा दयाव अत्यन्त बांलाःगु स्वरूप खनाव थ्व मनुष्यया मायां त्वःकु पुयाकाव अत्यन्त क्रोध यानाव धाल, थ्व छु उपद्रव यानाव च्वना? हे अज्ञानी, हे अबोध जोगी, छं ज्ञान क्षय गन छ्वया? आम थें दुर्बुद्धि जुयाव सुनानं धयाव छु साहसं थन क्वथास थ्यंक वया? हे अज्ञानी, छं मि हाला धकाः छ प्याखं हुल धकाः छ थन सु खुसि जुल धकाः तःवता हेस यानाव धाःगु न्यनाव भेषधारी श्री महादेवनं आज्ञा दय्कल, भो श्वशुरपिता, चित्त स्थिर यानाव न्यव। छु धाःसा थन गौरी नाम जुयाव च्वनाम्ह कन्या विवाह यानाव छन जिलाचा जुये धकाः जि थन वया थुका धकाः धाःसां नं अत्यन्त क्रोध यानाव न्हापाया दुगुलिं तम चाःहिबा कम्पन ज्वर वःम्ह थें म्ह खातकाव हिमालयन जुलसां आज्ञा जुल। स्वव स्वव, थ्व कापालिक जोगीनं जि म्ह्याय्चा विवाह यानाव जिलाचा धाये धकाः कुवाच्य ल्हात। थ्व यानाव थ्वयात दाजुगु दायाव अंगभंग यानाव लिपा तस थ्व लिसे खँ ल्हाये धकाः वंबलय् भेषधारी श्री महादेवनं अति तम चाःहिबा धाल, भो राजा, अतिथि अभ्यागत किंकर जुयाव थन वःम्हयात उपरस आमलित कोप याये योग्य मखु थुका। थन छं म्ह्याय्चा बिये मखुसु जुलसां जाकि छम्ह ला बियाव छ्वने मगाः ला? परन्तु जिं छता कुवाच्य ल्हाये धुंकल। जिं सह याये फइ मखु। थ्व यानाव हे राजा, मेगु भिक्षा जितः मयल। छं दया दतसा आम कन्या गौरीरत्न जितः बीबा धकाः धाःगु न्यनाव राजानं अति तम चाःहिबा धाल, हे जोगी, जिगु छेँस वयाव थथे नं भनं छं मनोरज्ञ याये दु ला? वने जुलसां आम धुँया छ्यंगुलिं सुद्धामुरी झोली कयाव दनानं हुनि धकाः धाःगु बेलस भेषधारी जोगिनं मुसु न्हिलाव आज्ञा जुल, हे पर्वतराज, युगुलिं खँ न्यव। आव थ्व झोली त्रिशूल धुँया छ्यंगुलिं दक्वं छन्त जुल, जितः मुमाल। छं जितः छु कारणं जिलाचा धया? थ्व यानाव आम जिं म्ह्याय्चा गौरी दनानं जिगु मुदिस व्यक्त तुर्का बीबा धाःगु बेलस राजानं जुलसां, हे शिव, थनिया दिनस थ्व जितः छु अवस्था जुल? जिं जा थ्व सन्यासी नाप ल्वानाव च्वनानं थव स्नान सन्ध्या दक्वं कर्म छखे लात। थ्व यानाव आव छ्वयात हे क्वथास तुं तयाव खापा तिनाव तालं ग्वयाव दायाव ताथे माल। क्वथासं तुं खापा तिनाव तालं दयाव ताथे माल धकाः मनान भालपापा क्वथासं कुनाव स्नान याये धकाः राजा गंगास बिज्यात। थुगुलिं पर्वतराज हिमालयन जुलसां गंगास स्नान सन्ध्या आदि तर्पण याये धुंकाव फियाम्ह श्री महादेव दय्काव नाना तरहया षोडश उपचार स्वानमाला बेलपत्र आदि थमनं फक्व सामग्री दय्काव पुजा यानाव जप स्तोत्र आदि सिधय्काव थव छेँस लिहां वल। थुबेलसं जोगी कुना तःवगु थास क्वथा वनाव स्वःगु बेलस थमनं गंगाया तीरस फियाम्ह महादेव दय्काव पुजा याना बेलस गुलि वस्तु छाया तःगु खः, उलि वस्तु सकतां जोगिया न्ह्यःने लानाव बेलपत्र सहितया स्वानमाला नं थ्वया गलपुरुष खनाव राजानं जुलसां अति आश्चर्य चायाव, भो वृद्ध जोगी, आम बेलपत्र स्वानमाला छन्त सुनानं क्वहाय्काव आम नैवेद्य फलमूल मरि चढी छन्त न्ह्यःने तयाव बिल। सत्य थें धाःव धकाः थव न्यना बेलस भेषधारी सन्यासीनं धाल, मेगु सुनानं ज्यू मखु, जि भक्तनं बिल थुका। धाः बेलसं राजाया मनस अति कथु चायाव मुसु न्हिलाव धाल, भो जोगी, छ जुलं भिखारी जोगी, छंके भक्ति यानाः छु नये दइव धकाः छंगु भक्ति याइव। धाः बेलस भेषधारी श्री महादेवनं आज्ञा जुल, भो पर्वतराज, छं जितः म्हमसी या ला? निरापराध जितः निन्दा यानाव थ्व क्वथास कुनाव गंगास वनागु मखु ला? गंगाया तीरस जिगुलि हे मूर्ति दय्काव छं पुजा यानागु मखु ला? थ्व स्वानमाला आदि दक्वं मखु ला? थमनं पुजा यानाव थमनं विस्मय चायाव च्वना ला धकाः आज्ञा जुया बेलस पर्वतराजं धाल, हे जोगी, जिं जा श्री महादेव थुका पुजा याना। छन्त जा पुजा मयाना धकाः धाःव न्यनाव आव थ्वयात मकने जीव मखुत धकाः मनान भालपापा, हे अज्ञानी राजा, छं गंगा तीरस पुजा यानाम्ह जिं मखु ला? का छ प्रत्यक्ष मजुल स्वव धकाः आज्ञा जुयाव थथे गंगा तीरस फियाम्ह ज्वनाव ज्यानाव पुजा याःम्ह शिवलिंग खव। थथे तुं रूप धरपाव पर्वतराजया न्ह्यःने दर्शन बिसे बिज्यात। थुबेलसं पर्वतराज, थुबेलसं भो परमेश्वर, जि अज्ञानी मूढया दोष दक्वं क्षमा यासे बिज्यायेमाल। छं छलपोलप धकाः मसियकं क्वथास कुनाव तयागु दोषं जितः छु गति जुइव खव? भो शशिशेखर, छलपोलसेनं च्वन फ्यनाव बिज्याकःगु भिक्षा जि म्ह्याय्चा गौरी, छलपोलसेनं फ्वनाव बिज्याकःगु भिक्षा जि म्ह्याय्चा गौरी अवश्य नं यथें थथें बिये जुल। व खुन्हु जि म्ह्याय्चा उमा जन्म जुल, व खुन्हु हे छलपोलयात बिये धुन। आव छलपोलया जि म्ह्याय्चा पर्वतराज पार्वतीयात कैलाशस यंसे बिज्याहुने। भो जगदीश्वर, छलपोलया पादुकासं कोटि कोटि नमस्कार। भो त्रिभुवनया नाथ, जि मूर्खया उपरस दया प्रसन्न जुसे बिज्यायेमाल धकाः अति गदगद वचन जुयाव विनति यानाव स्तुति यात। अथे धालसां भो परब्रह्म लोकेश लोकनाथ महेश्वर, सदा जुयाच्वने दयेमा प्रभुया जि किंकर। जिं ज्ञान अज्ञान स्वप्नासं विपनासन, प्रभुया नाम काये फयेमा ब्यु जितः छलपोलन। द्वःछि म्हुतुं छुलाच्वंम्ह शेष व शेषकोटिपिं द्यःपिन्सं महिमा ल्हाये मफुम्ह त्रिपुरान्तकं। योगेश्वरपिन्सं योगं लुइके मफुम्ह परम ईश्वरं अपराध क्षमा बिया मूढ भापा जितः प्रभु। दुर्गति फुतका बीम्ह करुणामय मूर्तिम्ह दिगम्बरम्ह छपिन्त जिं याये नमो नमः। जन्म मरण जुइ माःगु मुक्ति पद बी फुम्ह मृत्युञ्जय पिनाकी पादुकासं नमो नमः। धकं थथे पर्वतराज हिमालयनं स्तुति यावक न्यनाव श्री महादेवनं जुलसां प्रत्यक्ष दर्शन जुयाव दर्शन बियाव आज्ञा दयेकसे बिज्यात, भो पर्वतराज, जि शक्तिहीन जुयाव च्वनागु ताकाल दत। आव छं म्ह्याय्चा गौरी अवश्य नं जितः बियागु जुल धकं धाःगु निमित्तं जि अति खुसी जुया थन। थुकिं छन्त बिनती जितः वन्दन यानाव तःवक दोष छन्त मदत। भो हिमालय, आव जि कैलाश चकुलनि वने। बेला जुयास थन जिम्ह शक्ति महामायात ब्वनाव यनेयात जि थन वये। उबलय् जिम्ह नाप छं म्ह्याय्चा गौरी तयाव गौरी शंकर पुजा यानाव ननानं ह्वनाव बिव धकं आज्ञा जूव पर्वतराजयाके बिदा कयाव श्री महादेवनं अननं अन्तर्धान जुयाव कैलाशस थ्यंकल बिज्यात। थ्वते 10गूगु विश्राम जुल। यदक्षतपथभ्रष्ट मात्राहीनं यद्भूतसं क्षमतां देव प्रसीद परमेश्वरि। थथे महादेव हरेक द्यःपिन्सं थः भक्तयात थ्व परीक्षा कया बिज्याइगु जुल। थथे यानाः महादेवं पर्वतराज हिमालयात नं थःगु दर्शन, थःगु स्वरूप दर्शन मब्यूसें भेषधारी जुयाः वय्कःया म्ह्याय्चा चाहिँ फ्वं तया बिज्यात। व थज्याःम्ह ज्याथ जोगी नं थः म्ह्याय्चा, थः म्ह्याय्यात चाहिँ फ्वंगु खनाः मेनका रानी व पर्वतराज निम्ह अति हे तंचाः याना बिज्यात। थ्व बाखनय् थ्व हे वःगु खः। थथे थ्व 10गूगु विश्रामय् चाहिँ महादेवनं चाहिँ पर्वतराज हिमालयात थःगु दर्शन बिया नं बिज्यात, परिचय नं बिया बिज्यात। थथे थ्व स्वस्थानी बाखं न्यनाच्वंच्वन बिज्याःपिं, न्यनाच्वंच्वनादीपिं सकसियां मनोरथ नं पूर्ण जुयेमा। सकलसिया चाहिँ रोग व्याधि फुक्कं नाश जुयेमा। नवग्रहं सदा रक्षा यायेमा धकाः मनंतुसें थौंया थ्व 10गूगु अध्यायत जि थन हे क्वचाय्के जुल। श्री स्वस्थानी देव्यै नमः। श्री आद्याशक्ति महामायै नमः। श्री वज्रयोगिनी देव्यै नमः।